सिंध धरती जी भलोड़ लेखका ज़रीना मल्हा। ज़रीना मल्हा जा नसरी एहसास अव्हां जे नज़र कयूं था। भेण ज़रीना मल्हा अव्हां लिखियो त शामूं हाणे थियूं कूड़ ॻाल्हाइनि, तूं आंगुर ही कूड़ियूं आहिनि। शामूं हाणे थियूं कूड़ ॻाल्हाइनि, तूं आंगुर ही कूड़ियूं आहिनि। लुड़कनि में ही तूफ़ान लिकल आ, वाचूड़नि जियां दर्द उॾनि था। लुड़कनि में तूफ़ान लिकल आ, वाचूड़नि जियां दर्द उॾनि था। गहरनि वांगर दर्द निराला, सूर सहेड़े थकिजी पई आहियां। हेकर अची ही हाल ॾिसी वञ, हेकर अची ही हाल ॾिसी वञ, सुॾकनि जो आवाज़ ॿुधी वञ। अॼु बि साॻियूं ॾींहुं लड़ी वियो, रुअंदे रुअंदे आस टुटी पई। तूं त महफ़िलनि में वेहण वारो माण्हू आहीं, मोलाए रिण में राति रोए पई। शाल न कंहिंजी दिलि अड़ी पए, शाल न कंहिंजूं शामूं रोअनि। विछड़नि जो को दर्द सही, पोइ हाणे मूंखे ईअं लॻे थो शामूं सभई कूड़ियूं आहिनि। हा रूपचंद भाउ, वक़्त जो कांटो तेज़ फिरे पियो, शामूं ही सभु कूड़ियूं आहिनि। कूड़ा जोगी कूड़ा कबूतर, कूड़ो दुनिया जो चक्कर आ। हिकिड़ो मुंहिंजो जानी अहिड़ो जंहिंजी मूंखे न पई ख़बर आ। हिकिड़ो मुंहिंजो मिठू अहिड़ो जंहिंजी मूंखे न पई ख़बर आ। कई कांग उड़ा